तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल दामेश्वर सीजी व्लॉग में। संगवारी हो, काली हरे 17 तारीख, यानी मतदान दिन, काली वोट डाले जाना है सब झन ला। हर एक वोट कीमती है, बहुत कीमती है, काबर एक वोट से आदमी जीत सकथे, हार सकथे। तो सबो झन ला काली वोट डाले जाना है आप मन ला। महूँ जाहूँ काली वोट डाले ला लगभग 9 बजे के आसपास। अउ संगवारी हो, आज हरे 16 तारीख, तो अभी हमन बनात हन मतदान जागरूकता वाला रंगोली। ये देख सकते हो, ये दे, इस प्रकार से बनात हन, अभी चालू करे हन अभी। आप मन ला पूरा कंप्लीट होही फिर दिखाहूँ, तो वीडियो में बने रहू संगवारी हो। अगर वीडियो अच्छा लगही तो लाइक कर दू, सब्सक्राइब कर दू और संगवारी मन के पास शेयर भी कर दू। तो अभी तो बनाए चालू करे हन, ये दे मोर साथ बनात हे दे देविका, अउ अंजलि घलोक बनाए लगत रहिस, वो दे बैठे हे अभी। तीनों झन मिल के बनात हन आज। तो आप मन ला दिखाहूँ, वीडियो में बने रहू लास्ट तक, बहुत मज़ा आने वाला है वीडियो में आज। अभी बजत हे, 1 बजत हे, 1 बजे हमन चालू करे हन अभी। तो काली सब झन ला वोट डाले जाना है भाई, काबर कि एक वोट से आदमी जीत सकथे, हार जाथे, अइसने कथे। और सही बात ये है। इस प्रकार से संगवारी हो, क्रिकेट में 1 रन से आदमी हार जाथे, टीम हार जाथे 1 रन से। अउ परीक्षा में एक अंक से आदमी फेल भी हो जाथे, एक अंक से आदमी टॉप 10 में भी आ जाथे। अउ 1 मिनट में समय इतना बदल जाथे संगवारी हो, जैसे 1 मिनट अगर पीछे हो गए ते बस भी छूट जाथे। अगर कहीं जात हस घूमे ला या तो कहीं गांव जात हस तो 1 मिनट अगर पीछे हो गए तो तोर बस निकल जाही, ते छूट जाबे। इस प्रकार से वैसने हमर एक वोट के कीमत बहुत ज़्यादा है। तो एक वोट ही आदमी ला हरा देथे और जिता देथे। तो सबो झन ला वोट डाले जाना है काली 17 तारीख, याद राखू 17 तारीख के सबो झन ला जाना है भाई। अउ तो संगवारी हो, आप मन एक चीज़ अउ बताल भुला गे रहेंव, ये मोर फर्स्ट साल हरे चुनाव डाले के, वोट डाले के। चुनाव तिहार के पहला तिहार हरे मोर। काली मैं जाहूँ वोट डाले ला 17 तारीख काली। बहुत ही खुशी होत हे, पहली बार वोट डालहूँ, पहला टाइम बहुत खुशी लगथे कि वोट डाले जाना है हमू मन ला। सब झन ला देखन पहली तो हमू मन ला शौक लागे कि हमू मन वोट डाले जातेन, लेकिन अब हमरो बारी आ गे हे, हमू मन जाबोन वोट डाले ला। तो आप मन भी जाओ और वोट डालो। तो मिलथन एक नए वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम। तो संगवारी हो, फाइनली हमर रंगोली कार्यक्रम कंप्लीट, रंगोली बना डारेन। ये देख सकथो, अभी आप मन ला दिखाहूँ रंगोली, हमर रंगोली कैसे बने हे। तो संगवारी हो, इस प्रकार से हमन रंगोली बनाए हन। ये दे, वोट फॉर बेटर इंडिया करके है, मतदान जरूर करें। ये दे, ये हरे संगवारी हो, वोट डाले के बाद अंगूठी में चिन्हा बनाथे ते, वो दे करिया वाला, वोट डाले के बाद अंगूठी में चिन्हा बनाथे ना, वही वाला हरे, वो हरे। अउ ये हरे संगवारी हो, भारत निर्वाचन आयोग के चिन्हा, संकेत जेला बोले जाथे। तो इस प्रकार से रथे भारत निर्वाचन आयोग के संकेत जो है, ये दे। तो इस प्रकार से हमर रंगोली ये दे बन गए है, ये दे। यहू मन बनाए लागिन हे, ओकर बाद ये दे खउआ खावत हे दुकान के लहर के चुरा के। वहाँ दे 2 रुपया के ला चुराए हे वो दे, और पैसा नहीं डाले हैं। डाले हो 100 रुपया। इस प्रकार से संगवारी हो, हमर रंगोली बन गए है। कैसे लगिस रंगोली, आप मन कमेंट करके हमर रंगोली है इस प्रकार से, कैसे लगिस आप मन कमेंट करके जरूर बताहू। अगर अच्छा लगिस होही तो संगवारी मन के पास शेयर करहू कि इस प्रकार से हमर गांव में रंगोली बने है करके। ये दे, मतदान जरूर करें। जी हाँ संगवारी हो, मतदान जरूर करना चाहिए। काबर एक वोट से, पहले भी बता चुके हों, एक वोट से आदमी हार जाथे और जीत भी जाथे। एक वोट के बहुत ही बड़ा महत्व है। तो इस प्रकार से हमर रंगोली कार्यक्रम संपन्न हुआ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, अभी बजत हे, 3 बजत हे, 12 बजे के चालू करे रहेन, 3 बज गे। काबर कि मैं बीच में छोड़ दे रहेंव ना, कहीं चले गे रहेंव, ओकर वजह से। ये मन बनात रहिन हे। तो मिलथन एक अगले वीडियो में संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। मया दुलार बनाए रखहू। ये दे खउवा खात हे खबड़ी मन। तो संगवारी हो, काली चुनाव हरे 17 तारीख के, अउ हमर घर के सामने में हाई स्कूल हे, तेमे सेना के जवान मन अब्बड़ झन आ गे हे, 11 तारीख के पहुँच गे हे। वो दे बस में आए हे पूरा, दिखत भी होही वो दे। दो ठन बस आए हे, दो ठन ट्रक आए हे, पूरा सामान आए हे उंकर। तो 11 तारीख के पहुँच गे हे पूरा सेना के जवान मन। इस प्रकार से काली हरे चुनाव।